हवा खे नाज़ केॾो आ अंबनि जो बूर पई छाणे। हवा खे नाज़ केॾो आ अंबनि जो बूर पई छाणे। निमाणो ॻोठ तुंहिंजो आ लथो जंहिं ते आ सिज हाणे। अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम सरनसरिया पांध में बेहतरीन शायर अयूब खोसो जी दिलकश गज़ल इंतखाब करे थो अहमदाबाद गुजरात इंडिया खां डॉक्टर हरलाल अमर सिंधी। हवा खे नाज़ केॾो आ अंबनि जो बूर पई छाणे। निमाणो ॻोठ तुंहिंजो आ लथो जंहिं ते आ सिज हाणे। असांजे आशिकीअ जी दिल मसे हाणे। सामाणिया लखनि जी लोड तुंहिंजी ते पवे थी रोज़ कंहिं घाणे। अखियुनि में बाख आरियड़ जी चपनि ते मुर्क जा पोपट असांखे आ छॾियो रोले तुंहिंजी मूमल इन्हीअ माणे। नज़र जे काफ़िले में आ चवां कीअं फ़ासिले में आ। वॼे थो वक़्तु छेरूं थी खिली थी जंहिं बि तूं टाणे। रगन में ख्वाब हिन पोयल सिबियाइन तो सवे माणा। रलीअ में आ सुगंध तुंहिंजी अचे की निंड पो हाणे। चई छॾ जो बि चवणो आ, चई छॾ जो बि चवणो आ। बहाननि खे भुलाए अच रगन में तूं लही पो अॼु। सुभाणे केर थो ॼाणे, सुभाणे केर थो ॼाणे।